संगवारी हो, स्वागत करत हों आप मन के मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, जस्ट मैं अभी नहा के, बाल वाल धो के, फ्रेश होके आए हों संगवारी हो। और आज हमन जात हन हमर गांव के दुर्गा पंडाल। और मैं हर आए हों मोर मामा इहाँ, मोर मामी, मामा, मोर बहिनी, ऐसे सब झन हे। तो आप सब मन से सबसे मिलाहूँ भी कि मोर मामा के इहाँ मैं हर बहुत दिन बाद, कम से कम 9-10 महीना बाद आए हों संगवारी हो। मोर नानी भी हे, वो मोला मिलाहूँ। तो हमन आज कन्या खवाए ल जात हन संगवारी हो, दुर्गा पंडाल हमर गांव के। तो आप मन ल दिखाहूँ भी कि हमन कैसे कैसे पूजा करथन, आप मन भी का का करत हव। आप सब ला नवमी के हार्दिक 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 शुभकामनाएं, हार्दिक बधाई संगवारी हो। आशा करत हों आप मन भी सब स्वस्थ होहू, मस्त होहू। और मैं थोड़ा देर में मिलथंव संगवारी हो, तैयार वैयार हो के। मैं भी तैयार हूँ। हाँ, आप भी तैयार हो ना। और मैं भी ना कपड़ा पहन के जाऊंगा। अच्छा। अच्छा वाला कपड़ा पहन के जाएगा, हीरो बाबू बन के? हाँ। अरे वाह। और तो मेरा टॉफी। टॉफी? टॉफी थोड़ी खाते हैं। नहीं, टॉफी। ये लंगुरवा भगवान बनेगा क्या? नहीं, वो सिर पे लगाने वाला टॉफी। अच्छा, टोपी। हाँ। हाँ। ठीक है संगवारी हो, मिलथन थोड़ी देर में तैयार होके आप मन ले। मम्मी। क्या मिली, क्या लिए हो? ट्रेन। ट्रेन? और कैसा वाला ट्रेन है भाई, दिखाओ। ये ले लो, दे दो। भैया दे। लो न भाई। पैर को उधर करो, ऊपर में। देखे किक लगे है बैटरी। हाँ। वंदे भारत ट्रेन जा रहा है भाई, मेरे बेटा का नया खिलौना। आज जिद कर रही थी लेहे बर, मेरे को ट्रेन लेना है, ट्रेन लेना है करके। उसकी नानी दी है उसको गिफ्ट। नहीं, आप पैसा खरीदे। आप पैसे खरीदे हो? दो, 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 पैसा कौन दिया? फिर? अम्मा दी है ना? ऊपर कर ले, पैर को ऊपर कर ले। मेरा ट्रेन है। दो चीज। बस, बस, ज्यादा नहीं दूंगा। अम्मा। कहाँ चलूँ बता? हाँ? कहाँ चलूँ? दुर्गा देखने। दुर्गा देखने? चल, तैयार हो गए, अब चलो। हाँ। कार में नहीं जाएंगे। कार में नहीं जाएंगे। क्या? चलना, ऐसे करना, खिसकना बेटा, थोड़ा सा खिसकना, उतर। तो मेरी बिटिया रानी तैयार है। अब मैं? मेरा बेटा राजा भी तैयार। नहीं, मैं संगवारी। ये देखो मेरी नानी। और ये लो, देख ना जी, ऐसे। हाँ, अभी देख, अभी। क्या है, क्या है गुगली? गुगली को क्या हो गई? गुगली को क्या हो गई? संगवारी हो, ये देखा मोर बहिनी, स्वीट सी बहिनी, ये दे मोर नानी, ये दे मम्मी, मामी। चल। हो, ये देखा मोर मम्मी, नानी और स्वीटी और मामी और मेरी छोटी बेटी। अच्छा नहीं लगा। नहीं, आजकल चल रहा है मामी। त संगवारी हो, एहर हमर गांव के दुर्गा पंडाल हे और एमे ना माता रानी मस्त सजे हवे। आप मन भी देख सकत हव, बहुत सुंदर हे। और का हे ना, एला बहुत मेहनत से सजाए गे हे संगवारी हो, और बहुत अच्छा लगथे इहाँ आए ले, एकदम सुकून, एकदम शांति। आप मन ल भी दिखात हों इहाँ के माता रानी ला, और बहुत सुंदर हे माता रानी, एकदम ऐसे लगत हे बस दर्शनेच करत रहों जैसे लगत हे संगवारी हो। बहुत मस्त, एकदम मन में शांति मिलथे संगवारी हो, देखे ले बहुत सुंदर भी लगथे। और एकदम पूजा पाठ से मन प्रफुल्लित भी हो जाथे। जानत तो हव संगवारी हो, देखा हमर माता रानी बहुत सुंदर, बहुत सुंदर सजे हावे माता रानी हर संगवारी हो। और आज हमन कन्या भी खिलात हन, तो कन्या बर भी बैठे हावे, ये दे मम्मी हे और पूरा अगल बगल के सब आंटी मन आथे भी। तो यहाँ का हे ना, ऐसे नहीं है कि नवे झन कन्या ला खिलाए जाही, ऐसे करके जो जतना बच्चा आगिन ना, सब ला खिलाए जाथे संगवारी हो। और पूरा तरह तरह के पकवान बने हावे। और एमे हमर यहाँ के सब अगल बगल जतना पड़ोसी मन हे, सब सहयोग करथे, सबके चंदा से ही माता रानी के वो खुलथे संगवारी हो। तो सब पूजा पाठ जेला जतना श्रद्धा है, वो हिसाब से सब देत जाथे संगवारी हो। और का हे ना, ये देखो हमर कन्या मन ला, ऐसे नहीं है कि सिर्फ नवे झन कन्या बैठाना है करके, बहुत झन कन्या ला भी बैठाए जाथे, बहुत झन लंगुरवा भगवान भी बैठाए जाथे और पूरा पंडाल में सब ला खिलाए जाथे। ओकर बाद का हे ना, जतका झन बचथे बड़े मन, ओमन भी सब खाथे। पंडित भगवान ला भी खिलाए जाथे और का बोलथे, जतका लइका मन आथे, ओमन ला सब ला कुछु कुछु, कुछु कुछु देथे भी। जेकर हिसाब से कोई फ्रूटी देथे, कोई चॉकलेट देथे, तो महू हर ए पारी बांटेंव संगवारी हो, पेंसिल, रबर, कटर। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, मजा आ गिस एकदम।